कैसन कटलो रात गे सुहाग रात वाला बताही ने आशीष भाई के होलो कि ने अंधेरी कोठरी में गो गो। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। बहन कोटा माथा में दर्द दे दे के बतिया बोल के आगे बोली दिया तबे न हुक पे लंडी होते गो गो। बताहिन के बहन कोटी होलो कि ने डीम डाम की बहन कोटा बैगन बड़ी भातार मिल गेलो बे बहन कोटी। काहे ने उठलो सेजिया पर दर्द दिया गे कुमार में जादे गो बात करवावा नहीं किया अंधेरी कोठरी में बहन कोटी। वो तो पागल है बहन कोटा के कि तोरा मारो हम घरे से निकाल देते हो समय नहीं छिनरी गैया पर 4 लात मार के। बात तो सही है। पूछे लगलो तो बता दे हमरा बदल गया कि सरसों खेत में जा लिए गोप गोप करवा ले। बहन कोटा मारे के हमर मारवा के रहे तो सुवाटर ही कारे महावीर बाबा लागे मारा तो मार बहन कोटा के बेलन उलन करे गणिया। मारा हो कहल गे नहीं देही का बहन कोटी सेजिया पर रतिया में। ए भाईवा ज्यादा कस के नहीं मारी हो निहुरा के धौनमा पर नहीं तो दर्द होई ते बहन के गोप गाप करे भी बड़ी दिक्कत हो तो रतिया में। 4 बार बोल रहे हैं पढ़ने निकले वाले छात्रों को। कौची करल को पहले के बताही ने घूंघटा उठेल को भी किलिए लगा के पहले गपगपा देल को नरी कोठरी में। कौची कौची करल को गे बता दही आशीष भाई के काहे हो बहन कोटा लगा हिला डोला के सुत्तो रतिया में। भेड़िया बोलल कैसैया भेड़िया बोला कौची करल को बहन कोटा के आगे बताओ तो हमरा ओकर बात गांव फारैया। किरिया खियाइलो कई किरिया काहे खियावई रे बहन कोटा हमर मालवा के मर जितो ने त गणिया में गोलियां मार दो घारा घुस के समय नी रात कान करो रात कान। हम रात कान करबो रात कान हमार नाम हो जानो ही कि करेक छीट यो रांची रिटर्न। पलंग पर पटकन देके चटकन चलैल के आ दिक्कत हो गया चटकन में इसने मरल का होला तिया करने ने गणिया पर मारा हो कोई दिक्कत नहीं हो इतना सहे पड़ता। सोनिया के सुख तोरा मिला लौ कि नहीं गे हमर वाला मजा तोरा मिला लौ कि नहीं गे पलंग के पटी रात हिला लौ कि नहीं गे बताहिन गे पलंगिया हिल्लो कि नहीं कि नीचे में मार के घौगा पा देल का। काहे ने उठो सेजिया पर दर्द गे नौजलवा नहीं काम करो का भतरा के बड़ा हरामी हो बेटा। तो भाई वाह वीडियो खत्म हो गए मजा आवे तो दोस्त के पास में शेयर कर रही है और चैनल पर सब्सक्राइब कर ले तो बटन पे क्लिक करके ठीक हो काहे कि चैनल पे डेली ऐसे ऐसे छिनार फार वीडियो आते रहा।